विधायक दल के बैठक म भाजपा बनाइस बजट म चर्चा के दौरान सरकार ल घेरे के रणनीति। नेता प्रतिपक्ष कौशिक कहिस, बजट समेत प्रदेश के लॉ एंड ऑर्डर ले जुड़े कई मुद्दा म भाजपा ह करे हे तैयारी। अब तक भाजपा विधानसभा म आक्रामक तरीका ले सरकार ल घेरे म रहे हे सफल। मुख्यमंत्री भूपेश बघेल राजधानी म छत्तीसगढ़ राज्य महिला आयोग के शास्त्री चौक स्थित नवीन कार्यालय भवन के करिस उद्घाटन। सीएम नवा कार्यालय भवन बर सब्बो महिला मन ल बधाई देत कहिस, महिला मन ल न्याय दिलाना राज्य सरकार के हे प्राथमिकता। भिलाई पुरैना के एनएसपीसीएल पावर प्लांट म होइस हादसा। असिस्टेंट इंजीनियर टेम्परेचर नापे के दौरान गिरिस ड्रेन म। सोमवार संझा ले ड्रेन म गिरे इंजीनियर के अब तक नइ चल पाए हे पता। शव के करे जही तलाशी। पत्थलगांव के एकलव्य कन्या आवासीय छात्रावास के अधीक्षिका अउ पांच छात्रा पाए गइस कोरोना पॉजिटिव। छात्रावास 7 दिन बर होइस सील। जिला कलेक्टर प्री बोर्ड के टाइम टेबल म बदलाव के दिस निर्देश। राजधानी म Confederation of Indian Industry Chhattisgarh Chapter के वार्षिक सम्मेलन होइस आयोजित। राज्य के विकास नीति म होइस चर्चा। कार्यक्रम म मुख्य वक्ता के रूप म बजाज कैपिटल प्राइवेट लिमिटेड के चेयरमैन राजीव बजाज रहिस शामिल। अंबिकापुर जिला के कोतवाली थाना इलाका म पुलिस आरक्षक के संग मारपीट करइया कांग्रेस पार्षद अउ युवा कांग्रेस प्रदेश सचिव दीपक मिश्रा ऊपर गिरिस गाज। सचिव पद ले करे गइस निलंबित। छत्तीसगढ़ प्रदेश युवा कांग्रेस ह घटना के करिस निंदा। राजधानी के उरला थाना इलाका म ऑनलाइन ठगी, इस्पात फैक्ट्री के एक कर्मचारी होइस शिकार। फोन पे के कस्टमर केयर बन के पीड़ित के खाता ले उड़ा दिहिस 80,000 रुपया। पीड़ित देवनारायण राठौर थाना म करिस शिकायत। आरोपी के खिलाफ ठगी के केस दर्ज करिस पुलिस। 5 मार्च ले 21 मार्च तक शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म होवइया रोड सेफ्टी वर्ल्ड सीरीज के मद्देनजर रायपुर पुलिस एडवाइजरी करिस जारी। पास के अनुसार ए, बी, सी, डी वर्ग म वाहन के पार्किंग के करे गइस व्यवस्था। टूर्नामेंट के दौरान भारी मालवाहक वाहन मन के आवागमन रही प्रतिबंधित। प्रदेश म तापमान बढ़ोतरी के संभावना जताए हे मौसम विभाग। पाछू बछर के मुकाबले ए बार गर्मी जादा बाढ़ सकत हे। मार्च के अंतिम सप्ताह म तापमान 40 डिग्री के पार होए के बनत हे संभावना। राजधानी रायपुर म आरपीएफ टीम रेल के 18 टिकट के संग एक टिकट दलाल ल करिस गिरफ्तार। जब्त होइस करीब 25,000 रुपया के कीमत के लैपटॉप अउ दूसर सामान। आरोपी के खिलाफ रेल अधिनियम के धारा के तहत प्रकरण करिस दर्ज। गरियाबंद जिला म ताना बाना के सहारा जीवन गढ़े के उम्मीद लगाए बुनकर मन आज इही ताना बाना म उलझ के रह गए हे। जिला के 14 बुनकर सहकारी समिति म लगे रहिस परंपरागत कार्य म। सुविधा अउ बाढ़त महंगाई के अनुपात म मेहनताना नइ मिले ले एकर संख्या घट के होइस आधा। हाथकरघा जइसे परंपरागत कार्य ल बढ़ावा दे भले ही छत्तीसगढ़ हाथकरघा बोर्ड के गठन होहे, फेर गरियाबंद जिला के कई बुनकर आज भी एकर पूरा फायदा नइ उठा पात हे। राजधानी म प्रधानमंत्री मुद्रा लोन देवाए के झांसा देके लाखों के ठगी के मामला आए हे आघू। आरोपी ला बस्ती के मनखे मन पकड़ के करिस पुलिस के हवाले। आरोपी अपन ला कलेक्ट्रेट अउ निगम के कर्मचारी बता के करत रहिस ठगी। करीब 500 ले जादा गरीब महिला मन के ठग चुके हे लाखों रुपया। पुलिस आरोपी के खिलाफ धोखाधड़ी के मामला करिस दर्ज। बेमेतरा के नानघाट क्षेत्र के ग्राम पुटपुरा म मंगलवार बिहनिया ईंटा भट्ठा के दीवार गिरे ले होइस दर्दनाक हादसा। ईंटा भट्ठा मालिक के 3 बछर के लइका समेत महिला के जले ले होइस मौत। लइका खेलत गइस दीवाल कना। लइका ल बचाए म महिला घलो दब गइस नीचे। लइका के दादा बचाए पहुंचिस त वो भी दीवार के चपेट म आके होइस गंभीर रूप ले घायल। बिलासपुर के चकरभाटा थाना क्षेत्र म शराब बर होइस जम के हंगामा। शराब के रुपया नइ देहे म दू लड़का मन एक युवक के करिस पिटाई। ए दौरान बीच बचाव करे पहुंचे युवक के मौसा ल भी जम के पीटिस। दूनों भाग के पशु चिकित्सालय म छिपिस त उहां घलो लड़का मन तोड़फोड़ करत स्टाफ ऊपर ईंट ले करिस हमला। सूचना म पहुंचे 112 के टीम दूनों लड़का ल करिस गिरफ्तार। राजधानी म सोमवार के शहर के एक बड़े निजी स्कूल म पेरेंट्स के हंगामा के बाद ले शुरू होवइया परीक्षा ला पड़िस टालना। स्कूल परिसर म पेरेंट्स आरोप लगावत करिस प्रबंधन के विरोध अउ कहिस लइका मन ऊपर ऑफलाइन परीक्षा बर डारे जावत हे दबाव। परिजन के शिकायत म जिला शिक्षा अधिकारी स्कूल ल नोटिस जारी करत 3 दिन म मांगे हे जवाब। राज्य म पहली बार होइस 15 थर्ड जेंडर के पुलिस भर्ती। किन्नर मन कहिस, घरवाला मन छोड़िस त भीख मांग के गुजारा करेन। अपमान झेले म मरे के ख्याल तक आइस। हालत अउ समाज ले लड़ना रहिस बहुत मुश्किल। लोगन मन बनावत रहिन मजाक। हालात अउ समाज ले लड़ना रहिस बहुत मुश्किल। लोगन मन बनावत रहिन मजाक, गाली घलो दीन। अब पुलिस बन के जेन सम्मान बर तरसत रहेन, ओला पाबो। शासकीय अस्पताल म अमानक एंटीबायोटिक दवाई के मामला सदन म ध्यानाकर्षण के जरिए उठाइस बीजेपी विधायक सौरभ सिंह। एकर जवाब म स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव कहिस, ए नो है सही, मानक पाए जाए के बाद ही एला लाए गए उपयोग म। बाद म अमानक होए के शिकायत के बाद ले ही इस्तेमाल ऊपर रोक लगाए के बाद दूसर लैब म एकर कराए गए रहिस जांच। बजट ऊपर सदन म पूर्व सीएम रमन सिंह के तीखा प्रतिक्रिया। कहिस, बाढ़त हे प्रशासनिक खर्चा, भ्रष्टाचार ले जनता हे परेशान, डराए वाला हे बजट। कांग्रेस विधायक लक्ष्मी ध्रुव नगरीय क्षेत्र म मोबाइल कनेक्टिविटी नइ होए ले ऑनलाइन कक्षा म होवत दुविधा ऊपर स्कूल शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम के कराइस ध्यानाकर्षण। संसदीय कार्य मंत्री रविंद्र चौबे जवाब देत कहिस, नगरीय क्षेत्र वनांचल ले जरूर घिरे हे, फेर ऑनलाइन शिक्षा बाधित हे, ये सही नइ हे। पढ़ाई तुंहर द्वार के अंतर्गत ऑनलाइन कक्षा अउ जेन क्षेत्र म कक्षा प्रभावित होत हे, उहां ऑफलाइन मोहल्ला कक्षा करे जात हे संचालित। एके बछर म छत्तीसगढ़ ल मिलही चार शासकीय मेडिकल कॉलेज, जेमा कोरबा, कांकेर, महासमुंद ल मिले हे तीन नवा मेडिकल कॉलेज के स्वीकृति। मुख्यमंत्री बघेल विधानसभा स्थित अपन कार्यालय कक्ष ले कोरबा मेडिकल कॉलेज के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए करिस शुभारंभ। ओकर बाद समारोह ल करिस संबोधित। विधानसभा म बजट के सामान्य चर्चा म पूर्व मंत्री डॉक्टर रमन सिंह कहिस, अधिकारी जो हाइट समझे हे अउ जेला जनता जानत हे, ओमा बहुत के हे अंतर। सरकार के वित्तीय घाटा म लगातार होवत हे बढ़ोतरी। 17,461 करोड़ के वित्तीय घाटा हे अनुमानित। आगू कहिस, सरकार के आमदनी अठन्नी अउ खर्चा हे जादा। 15 बछर म एक बछर बता देवव, जेमा अनुमानित घाटा आय व्यय के अनुमान ले रहे हो जादा। गरियाबंद जिला के कुरुद गांव म रहइया लइका के अपहरण के मामला आइस आघू। बताए जाथे कि लइका अपन परिजन के संग तिरुपति बालाजी के दर्शन करे गए रहिस। ये दौरान ओकर अपहरण हो गइस। परिजन मन तिरुपति थाना म शिकायत कराइस दर्ज। उहें, ग्रामीण मन जिला पंचायत सदस्य अउ एसपी ले मदद के लगाइस गुहार। छत्तीसगढ़ म कोवैक्सीन ऊपर सियासत हे जारी। आम जनता ल जागरूक करे बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सोमवार के कोवैक्सीन के लगवाइस टीका। फेर स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव कहिस कि जब तक कि तीसर चरण के ट्रायल नइ हो जाही पूरा, प्रदेशवासी मन ल नइ लगाए जाए कोवैक्सीन। बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र के ग्राम सोन म स्थित धान खरीदी केंद्र म अचानक लगे आगी ले मचिस अफरा-तफरी। कोनो तरह ले आगी म पाए गइस काबू, फेर तब तक केंद्र म रखे दस्तावेज जल के होइस राख। इन्वर्टर ल बताए जात हे आगी के वजह। बिलासपुर के बिल्हा शारदा कडार मोड़ राष्ट्रीय राजमार्ग बाईपास म तेज रफ्तार कार ले टकराइस बाइक। बाइक सवार दू झन नोनी मन ल आहे गंभीर चोट। दूनों नोनी मन गांव कुआं के हे रहवइया। 108 के मदद ले ले जाए गइस सिम्स अस्पताल। मौका म पहुंच के चकरभाटा पुलिस जुटिस कार्रवाई म। कांकेर म बजट ल लेके बीजेपी जिला अध्यक्ष सतीश लाठिया के आइस बड़का बयान। कहिस, राज्य सरकार ह जेन बजट पेश करे हे, ओमा युवा पीढ़ी ल नइ दिखत हे कोनो लाभ, न ही कोनो रोजगार के अवसर। वो सरकार का जो बजट था, वो छत्तीसगढ़ प्रदेश के किसानों के और छत्तीसगढ़ के जन जन के लिए हित में नहीं है और उनको इस छत्तीसगढ़ प्रदेश के नौजवानों को बेरोजगारी को देखते हुए, किसानों को देखते हुए बजट पेश करना था। पूरे निराशा युवाओं में है, पूरी निराशा किसानों में है। सरकारी कर्मचारी है, किसी के लिए कोई उस बजट में प्रावधान नहीं है। कुल मिलाकर के सरकार पूरी तरह से फेल हुई है और छत्तीसगढ़ प्रदेश को 10 साल पीछे, विकास से पीछे कर दिया। बिलासपुर जिला म बुजुर्ग मन ल कोरोना वैक्सीनेशन लगना हो गए हे शुरू। एला लेके लोगन म हे काफी उत्साह। टीकाकरण के दौरान बुजुर्ग मन ल कुर्सी म ही बैठा के लगाए गइस टीका। टीकाकरण के मॉनिटरिंग नइ करत हे कोनो अधिकारी। सिम्स के पांचवा मंजिल म टीकाकरण करे जात हे, जेकर ले बुजुर्ग मन ल होवत हे परेशानी। ए व्यवस्था ले ही अंदाजा लगाए जा सकत हे कि बुजुर्ग के वैक्सीनेशन ल लेके विभाग कतका सजग हे। कहे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।